नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। एह् तक तुसें गी में दस्सने दा प्रयास कीता ऐ, हर जगह जेह्ड़ी बरखा दी फुहार जेह्ड़ी शुरू होई दी ऐ, जिसी फुहार बी निं गलागे, हून ते शिड़कें पर पानी इस चाल्ली कन्नै आई चुके दा ऐ कि एह् निक्की फुहार जेह्ड़ी ऐ, कुसलै बड्डी फुहार च तब्दील होई ते शिड़कें च नालियें दा गंदगी आह्ला पानी जेह्ड़ा ऐ, ओह् कुसलै आई बड़ेआ, एह् ते दिखदे गै दिखदे हर जगह इस चाल्ली कन्नै इक हाहाकार मची। लोक अज्ज दिन ध्याड़े दे दिन बी अपने घरै शा बाह्र जेह्ड़े निकली निं पा करदे न। तमाम दफ्तरें दे बाह्र, चाहे ओह् सरकारी दफ्तर होन, चाहे ओह् प्राइवेट दफ्तर होन, हर जगह जेह्ड़े न ओह् गंदगी दे अंबार बी लग्गे दे न ते कुतै ना कुतै नालें दा जेह्ड़ा पानी ऐ ओह् शिड़कें पर इस बेल्लै जमा होई चुके दा ऐ। इक बारी परतियै तुसें गी एह् दक्ख दस्सने दा प्रयत्न करगी। एह् दक्ख दर्शा करदे न। तुस आपूं बी दिक्खी सकदे ओ कि किस चाल्ली कन्नै एह् इक सरकारी दफ्तर दे बाह्र पानी जेह्ड़ा ऐ ओह् किट्ठा होई चुके दा ऐ। सिर्फ एही नेईं, जेकर एह् अ'ऊं गल्ल करां, स्कूल, कालेज जाने आह्ले विद्यार्थी जेह्ड़े न, ओह् कुतै ना कुतै जिसलै अपने घरै शा बाह्र निकले ते उ'नें केह् दिक्खेआ कि शिड़कें पर जेह्ड़ा पानी ऐ, ओह् इस चाल्ली कन्नै कि बापस उ'नेंगी परतोना पेआ। गल्ल करां जेकर एह् मेटाडोर तक्कर जेह्ड़ी ऐ, उं'दे मेटाडोर दे टायर जेह्ड़े न, ओह् काफी हद्द तक जेह्ड़े न, ओह् पानी च जेह्ड़े न, समाई चुके दे न। ते इक बारी परतियै स्मार्ट सिटी गी लेइयै जेह्ड़े दावे हे, स्मार्ट सिटी गी लेइयै जेह्ड़ी गल्लबात ही, ओह् फिसड्डी साबत होई ऐ, ओह्दी पोल जेह्ड़ी ओह् खु'लदी होई नजर आई ऐ। ते बरखा दे परैंत हून बी जेह्ड़ी छिटपुट फुहार ऐ जेह्ड़ी ओह् लग्गी दी ऐ। ते अज्जा दे दिन जेकर गल्ल करचै मौसम विभाग दी, ते मौसम विभाग दी तरफों बी गलाया गेदा ऐ कि 2 दिनें तक जेह्ड़ा मौसम ऐ ओह् किश डामाडोल गै रौह्ना ते ओह्दी झलक जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर च दिक्खने गी थ्होई गेई ऐ। जम्मू दी गल्ल करचो, रियासी दी गल्ल करचो, उधमपुर चनैनी दी गल्ल करचो, ते इत्थै बरखा दी जेह्ड़ी फुहार ऐ ओह् इस चाल्ली कन्नै होई कि कुतै ना कुतै पानी जेह्ड़ा ऐ ओह् शिड़कें पर किट्ठा होई गेआ। ते एह् जेह्ड़े दक्ख हे, एह् जम्मू दे हे, जम्मू सूबे दे हे खास तौर पर। ते किश ऐसे दक्ख दस्सने दा तुसें गी अ'ऊं बी प्रयास कीता। उम्मीद करगी तुसें गी एह् वीडियो जरूर पसंद आई होग। ते जे पसंद आई, तुस इस वीडियो गी लाइक बी करी सकदे ओ, दोस्तें मित्तरें कन्नै, परिवार सगे सरबंधियें कन्नै शेयर बी करी सकदे ओ। फिलहाल हुनै थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टॉपिक पर। जय डुग्गर, जय मां बोली।